तुर्बत में डिप्टी कमिश्नर कीच के स्क्वाड पर रिमोट कंट्रोल बम हमला। डीसी मेजर रिटायर्ड बशीर अहमद महफूज रहे। लेविस फोर्स के 5 एहलकार जख्मी हो गए। पुलिस के मुताबिक धमाका तुर्बत प्रेस क्लब रोड पर हुआ। रिमोट कंट्रोल बम मोटरसाइकिल में नस्ब था। धमाके में स्क्वाड की एक गाड़ी को शदीद नुकसान पहुंचा है। सिक्योरिटी फोर्सेस ने इलाके को घेरे में लेकर कार्रवाई शुरू कर दी है। आज अमन और सिफारतकारी की जानिब एक और तारीखी दिन है। वज़ीर आज़म मियाँ मोहम्मद शहबाज शरीफ की जानिब से ये ट्विटर पैगाम दिया गया है। कम्बोडिया और थाईलैंड के दरमियान कोलालमपुर अमन मुआहदे पर दस्तखत हुए हैं। वज़ीर आज़म का ये कहना है, वज़ीर आज़म की दोनों ममालिक की क़यादत और अवाम को मुआहदे पर मुबारकबाद। वज़ीर आज़म ने अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप के आलमी अमन में किरदार को सराहा है। ट्रंप की गज़ा और जनूबी एशिया में क़याम अमन की कोशिशें काबिल तहसीन हैं। वज़ीर आज़म ने ये कहा है, अमन के लिए कोशिशों पर अपने भाई अनवर इब्राहीम को खराज तहसीन पेश करते हैं। वज़ीर आज़म की जानिब से ये कहा गया तो आज अमन और सिफारतकारी की जानिब एक और तारीखी दिन है। वज़ीर आज़म मियाँ मोहम्मद शहबाज शरीफ ने ट्विटर पैगाम दिया है, कम्बोडिया और थाईलैंड के दरमियान कोलालमपुर अमन मुआहदे पर दस्तखत हुए। अब आपको बताएं कि तहरीक इंसाफ के रहनुमा उमर अयूब ने नाअहली और अपोजिशन लीडर के ओहदे से हटाने के खिलाफ दोनों अपीलें वापस ले ली हैं। शिबली फराज की भी एक अपील वापस ले ली गई। सुप्रीम कोर्ट ने नाअहली के खिलाफ अपील पर 29 अक्टूबर के लिए नोटिस जारी कर दिए। चेयरमैन पीटीआई बैरिस्टर गौहर ने अपीलें वापस लेने के फैसले से अदालत को आगाह किया। मजीद जानते हैं इस्लामाबाद में समा के नुमाइंदे सुहेल रशीद से। जी सुहेल, बताइएगा मजीद क्या कार्रवाई हुई? जी, 9 मई के मुकदमात में सजा याफ्ता हो जाने के बाद नाअहल करार दिए जाने को चैलेंज कर रखा था साबिक कायदे हिज़्ब इख्तिलाफ सेनेट में शिबली फराज और अपोजिशन लीडर कौमी असम्बली में जो थे उमर अयूब, दोनों ने सुप्रीम कोर्ट में उनकी अपीलें ज़ेर इल्तवा थी। आज उन पर समाअत हुई जब तो चेयरमैन पाकिस्तान तहरीक इंसाफ बैरिस्टर गौहर अली खान दोनों की जानिब से बतौर वकील पेश हुए और उन्होंने अदालत को बताया कि उमर अयूब की जानिब से उन्हें हिदायत जारी की गई हैं कि वो अपनी हद तक अपील वापस लेना चाहते हैं, जबकि जो कायदे हिज़्ब इख्तिलाफ के तौर पर शिबली फराज को सेनेट से डिसीट किया गया था उसके खिलाफ भी अपील वापस लेना चाहते हैं। सिर्फ बतौर सेनेटर उनकी हद तक जो उनको डिसीट किया गया है उसके खिलाफ वो अपील को प्रेस करना चाहते हैं, जिस इस्तदा को अदालत ने मंजूर किया और अब उमर अयूब की हद तक ये केस मुकम्मल तौर पर विड्रा हो चुका है। बैरिस्टर गौहर अली खान ने यह अदालत को बताया कि उमर अयूब की अहलिया जो है अब उनकी नशिस्त पर जो नए इलेक्शन होने हैं ज़िमनी, उनमें हिस्सा लेंगी और वो उस इलेक्शन को कंटेस्ट करेंगी। साथ ही ये भी बताया गया कि कौमी असम्बली में जो अपोजिशन लीडर है वो बानी पीटीआई की हिदायत पर अब महमूद खान नचकज़ई को मुकर्रर करने का नोटिफिकेशन तक भी जारी हो चुका हुआ है, लिहाजा उस मामले की तरफ अभी हम नहीं जाना चाहते। साथ ही अदालत को यह भी बताया गया कि चूंकि बतौर सेनेटर जो डिसीट किया गया है शिबली फराज को, उसके खिलाफ 30 अक्टूबर को इलेक्शन है उनकी नशिस्त पर, तो उससे पहले इस केस को मंतकी अंजाम तक पहुंचना चाहिए, जिस पर अदालत ने अब 29 अक्टूबर को इस केस की आइंदा समाअत भी रख ली है और नोटिस जारी कर दी है। तमाम फ्रीकेन से जवाब भी तलब कर लिया गया है। जी सुहेल, बहुत शुक्रिया, आप हमें आगाह कर रहे थे। वज़ीर आला खैबर पख्तूनख्वा को मुंतखब हुए 2 हफ्ते होने को हैं, मगर सूबे में अभी काबीना तश्कील नहीं हो पाई है। वज़रा के ना होने से कई अहम मंसूबे तातुल का शिकार हैं। मज़ीद बताएंगे समा के नुमाइंदे शहाब रहमान। जी शहाब। जिले के 15 अक्टूबर को वज़ीर आला खैबर पख्तूनख्वा ने बाकायदा तौर पर अपने ओहदे का हल्फ उठाया है, लेकिन अभी 2 हफ्ते पूरे होने को है, लेकिन सूबे में अभी तक काबीना नहीं बना। कई अहम मंसूबे जो है वो इस वक्त तातुल का शिकार है। सूबे में डेंगू में भी दिन ब दिन इजाफा होता जा रहा है और कई अहम महकमे जो है वो इस वक्त वज़रा के बगैर चल रहे हैं। इस हवाले से अपोजिशन लीडर खैबर पख्तूनख्वा डॉक्टर इबादुल्लाह का ये कहना है कि इस वक्त हमारे सूबे के जो फैसले हैं वो एक सज़ा याफ्ता कैदी कर रहा है और कहीं भी ओत में आईनी तौर पर यह नहीं लिखा कि एक सज़ा याफ्ता कैदी जो है वो इस सूबे के फैसले करेगा। और उनका ये भी कहना है कि अगर काबीना नहीं बनता तो इस हवाले से हमारे साथ आईनी रास्ता भी मौजूद है और आईनी रास्ता इस हवाले से अपनाएंगे। पीटीआई के जो रहनुमा हैं उनका ये कहना है कि काबीना बनाने के लिए बानी पीटीआई के साथ मशावरत ज़रूरी है, उनके साथ कई अहम नाम जो है वो डिस्कस किए जाएंगे। सूबे में जो इस वक्त सेक्रेटरीज है वो अपने काम तो सरंजाम दे रहे हैं, लेकिन ना ही इस वक्त सूबे में वज़ीर सेहत मौजूद है, ना ही तालीम और ना ही आला तालीम, और कई अहम मंसूबे भी जो है वो इस वक्त तातुल का शिकार हैं। जी अपडेट से शुक्रिया आपका। खैबर पख्तूनख्वा की काबीना पहले ही बन जानी चाहिए थी, चाहे छोटी ही क्यों ना हो। गवर्नर केपी फैसल करीम कुंडी की गुफ्तगू, कहा वजीर आला सुहेल आफरीदी की बानी से मुलाकात करानी चाहिए। सूबा विफाक से तनाज़े का मुतहम्मिल नहीं हो सकता।
چاہیے تو یہ کہ کابینہ بننی چاہیے. تو میں سمجھتا ہوں کہ ایک چھوٹی کابینہ کا ہونا پہلے دن سے ضروری تھا. اس کے بعد آپ چینجز کرتے رہتے ہیں. تو اب دیکھتے ہیں کہ کب سی ایم صاحب کی ملاقات اپنے بانی چیئرمین سے ہوتی ہے, اور میں یہ امید رکھتا ہوں کہ وہ بانی چیئرمین سے بہت سی چیزوں پہ اختیارات لیں گے. تو اس چیز میں کہوں گا کہ اگر ملاقات ہو جاتی ہے جلدی, ویل اینڈ گڈ. ادروائز ایک چھوٹی کابینہ بنا کر جو ہے امور مملکت جو ہے وہ چلانے چاہیے. پرائم منسٹر صاحب نے ان کو کہا تھا کہ شاید انہوں نے آپس میں بات کی کہ ملاقات شاید ان کی ہو. تو میں سمجھتا ہوں کہ ملاقات ہونی چاہیے. ہمارا صوبہ اس چیز کا متحمل نہیں ہے کہ ہم وفاق کے ساتھ کنٹروورسی میں پڑیں, ہم اداروں کے ساتھ لڑائی میں پڑیں. ابھی بھی مجھے نہیں پتا کہ ہمارے پرانے سی ایم صاحب کو جو میرے شہر کے رہنے والے ہیں کس بنیاد پر نکالا گیا تھا. آیا انہوں نے میر صادق اور میر جعفر کا کردار ادا کیا تھا, آیا وہ کرپٹ تھے, آیا وہ نااہل تھے. 2-3 چیزوں پہ بندہ کسی کو نکالتا ہے. تو ابھی تک نہیں پتہ چلا. لیکن آج آپ دیکھیں کہ جو گروپس تھے پی ٹی آئی میں آج وہ نظر نہیں آ رہے, سارے اکٹھے ہو گئے. کوئی ہارس ٹریڈنگ نہیں ہے اور نہ ہی ہم نے کسی پارٹی سے کوئی ممبر توڑا ہے. انشاءاللہ تعالیٰ بہت جلد آپ دیکھیں گے کہ کشمیر پہ جو ہے پاکستان پیپلز پارٹی اس کی اتحادی جماعتوں کی حکومت ہوگی. اسٹیٹ بینک آف پاکستان آج مانیٹری پالیسی کا اعلان کرے گا. آئندہ 1.5 ماہ کے لیے شرح سود کا اعلان کیا جائے گا. اس وقت پالیسی ریٹ 11% پر ہے. مانیٹری پالیسی کمیٹی کے اجلاس کی صدارت گورنر اسٹیٹ بینک کریں گے. اجلاس میں مہنگائی کی شرح, درآمدات, برآمدات اور ایکسچینج ریٹ کا جائزہ لیا جائے گا. ماہرین کے مطابق سیلاب سے نقصانات, مہنگائی اور IMF کی ہدایت کے پیش نظر شرح سود میں تبدیلی کا امکان کم ہے. عافیہ صدیقی کی رہائی وطن واپسی سے متعلق کیس میں پیش رفت. اسلام آباد ہائی کورٹ کا لارجر بینچ 29 اکتوبر کو کیس کی سماعت کرے گا. رجسٹرار آفس سے کاز لسٹ جاری کر دی ہے. جسٹس ارباب محمد طاہر 4 رکنی لارجر بینچ کی سربراہی کریں گے. بینچ میں جسٹس خاتم سمرو, جسٹس عاصم خان اور جسٹس راجہ انعام امین منہاس شامل ہوں گے. لارجر بینچ کے ایک رکن کے عدم دستیابی پر گزشتہ سماعت منسوخ ہو گئی تھی. اس سے قبل یہ کیس جسٹس سردار اعجاز اسحاق کی عدالت میں زیر سماعت تھا. سنگل بینچ نے وزیر اعظم اور کابینہ ارکان کو توہین عدالت کے نوٹسز جاری کیے تھے. جسٹس سردار اعجاز اسحاق کے اسپیشل ڈویژن بینچ کا حصہ بننے پر کیس ٹرانسفر کیا گیا. چیئرمین جوائنٹ چیفز آف سٹاف کمیٹی جنرل ساحر شمشاد کا دورہ بنگلہ دیش. جنرل ساحر شمشاد کی چیف ایڈوائزر محمد یونس اور عسکری قیادت سے ملاقاتیں ہوئی ہیں. ISPR کا ایسا بتانا ہے. عالمی اور علاقائی سیکیورٹی صورتحال پر تفصیلی گفتگو کی گئی ہے. پاکستان اور بنگلہ دیش کا دفاعی اور سیکیورٹی تعاون مزید مضبوط بنانے پر اتفاق. ISPR کا ایسا بتانا ہے. چیئرمین جوائنٹ چیفز آف سٹاف کمیٹی جنرل ساحر شمشاد کا دورہ بنگلہ دیش. جنرل ساحر شمشاد کی چیف ایڈوائزر محمد یونس اور عسکری قیادت سے ملاقاتیں ہوئی ہیں. ISPR کا ایسا بتانا ہے. عالمی اور علاقائی سیکیورٹی صورتحال پر تفصیلی گفتگو کی گئی ہے. پاکستان اور بنگلہ دیش کا دفاعی اور سیکیورٹی تعاون مزید مضبوط بنانے پر اتفاق ہوا ہے. جنرل ساحر شمشاد مرزا کی نیول چیف, ایئر چیف اور پرنسپل اسٹاف آفیسر آرمڈ فورسز ڈویژن سے ملاقاتیں بھی ہوئی ہیں. چیئرمین جوائنٹ چیفز آف سٹاف کمیٹی نے پاک بنگلہ دیش دیرینہ برادرانہ تعلقات کو سراہا ہے. دو طرفہ تعلقات کو خود مختاری, مساوات اور باہمی احترام کی بنیاد پر مزید فروغ دینے کا عزم ظاہر کیا ہے. دفاعی اور سیکیورٹی تعاون میں اضافے, فوجی روابط اور مشترکہ اقدامات بڑھانے کے عزم کا اعادہ بھی کیا گیا.